रे कंस। संत महात्मा लिखे, भक्ति भाव से नीपजे नहीं भक्ति रे वंश। हिरणाकुश रे प्रहलाद जलमियो, उग्रसेन रे कंस। नफो भाव में है, वस्तु में नफो नहीं है। नफो भाव में है, वस्तु में नफो। अबार दो छोरो बूबो आपस में बातों करे थे। एक छोरो के मारे पापा री घड़ी तालाब में पड़ी, 6 महीनों बाहर काढी तो चलती। दूजोड़ो के क्यों गप्पो फेंके रे, 6 महीनों घड़ियों बाहर काढे चलत है। वो दूजोड़ो के थारे पापा री तो घड़ी चलती, मारा पापा तालाब में पड़ी है, 6 महीनों बाहर काढे तो जीवता। कह रे क्यों बंडल मेले, थारे पापा 6 महीनों तो तालाब में कई करता? वो के थारे भाई साहब घड़ी री चाबी भरता। चल बा मोय बेती थोड़ी बे। भरत सुत के पुत्र को रे तासुत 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 जाण। ता पुत्र के वंशज को, ता पुत्र के वंशज को मान। महात्मा बड़ी सुंदर बात लिखी है। भरत सुत के पुत्र को तासुत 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 जाण। ता पुत्र के वंशज को, ता पुत्र के वंशज को मान। सज्जनों, आपणे इतिहास में एक राजा विया, जिकर नाम हो राजा भरत। राजा भरत रे आधार हूं आपणो देश रो नाम राखियो भारत। राजा भरत रे एक लड़का जन्मे, जिकर नाम हो राजा हितानचंद। हितानचंद रे पुत्र विया राजा असित। असित रे पुत्र विया राजा सागर। राजा सागर रे पुत्र विया राजा असमंजस। असमंजस रे पुत्र विया राजा अंशुमान। अंशुमान रे पुत्र विया राजा दिलीप। दिलीप रे पुत्र विया भागीरथ जी महाराज। भागीरथ जी महाराज रे पुत्र विया राजा कुकस्थ। कुकस्थ रे पुत्र विया राजा रघु। रघु रे पुत्र विया राजा अज। अज रे पुत्र विया राजा दशरथ। और दशरथ रा बेटा विया मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री राम, उसको भजिए बारंबार तो बेड़ो वे जाई। बाकी भक्ति झीणी है वो। भक्ति खोंडा री धार है, हर एक भक्ति नहीं कर सके, भक्ति करनी कठिन है। महात्मा लिखे, कथनी करे तो कबीर साहब जैसी, संतों में शिरोमणि संत हुए कबीर साहब। कबीर साहब जैसी कथनी आज तक कोई संतों ने नहीं की। कथनी करे तो कबीर साहब जैसी, ज्ञान कर ले गोरखनाथ जी महाराज जैसो, ध्यान लगा ले धुरजी महाराज जैसो, नेम धारण कर ले नेमा जी महाराज जैसो, टेक पकड़ ले प्रहलाद जी महाराज जैसी, गृहस्थी वे राजा जनक जी महाराज जेड़ा, बैरागी वे सुखदेव जी महाराज जेड़ा, त्यागी वे राजा भरतरी जेड़ा, सती वे तो अनुसुईया जेड़ी, माँ वे तो मैणावती जेड़ी, भाई वे तो भरत जेड़ो, बेटो वे तो श्रवण जेड़ो, दासपणो करे तो हनुमान जी महाराज जेड़ो, देश वे तो भारत जेड़ो, और भारत में राज्य वे तो राजस्थान जेड़ो, जिलो वे तो जोधपुर जेड़ो, और प्रेम भक्ति करे तो मेड़ताली मीराबाई जेड़ी। ए दुनिया में नाव कमायो है। मैं आप ये चौड़ा हो, मारे कने जमी है, मैं हमज ले जमी में। कई बेटा खोंगा वे, मारे कने तो कॉर्नर रो प्लॉट है, मैं घर को की छतरियों बनाई, बचड़े खाई प्लॉटों। भगवान को भजन करे नी भाई। हाँ, ओम से पल्ली पेज ने फॉलो करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, कमेंट करो, लाइक करो, फॉलो करो। और पेज ने नहीं करो तो ओम से नहीं करो फॉलो, बल्कि इनकी करो, बैठा मत रहो। हाँ, देख वो करो, भाव है हो, भक्ति भाव री है। हाँ, तो फिर कर दिया दो बार। वाह, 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 वाह। भाई कोई जोधपुर गियो घंटाघर, घंटाघर देख लो जोधपुर वालो। 30 रुपया में हीदी ठेला माथूं पैंट ली। अब हीदी पैंट आवे जिने कोई नाप तो आवे कोनी। वो भाई घरे लान पैंट पहरी, पैंट बैठी हाथ एक लंबी आयगी। वो जाने आपरी माँ ने के, माँ, आ पैंट मारे थोड़ी लंबी आयगी, ओछी कर दे। के बेटा रे, खेत में काम करती हैंग दिन थाकोड़ी हूँ, थारी बींदणी ने कह दे, आ निकमी बैठी आ कर दे। अब कितो ही मोटो नार है, कितो ही मोटो कलाकार है, नेतो है, अभिनेतो है, राजनेतो है, भजनी है, वने लुगाई देखे तो लगती। क्यों महादेव जी धूजता, अपनी औकात कई है? औरत की परिभाषा क्या है? औरत वो बिनो टायर रो रथ है। बुढ़ियो मुझके नहीं, बाप री हर को रे, फिर केदारनाथ जाते। आ स्त्री कोनी, उस्त्री है, ज्यादा गर्मी हो पछे बाल काटे। देखो, लुगाई रो कितो प्रभाव है। लुगाई रो नाम तो एक्टिवा रे लारे लिखा हो तो बुलेट री आवाज आवे। ये तो पावर है। क्योंकि लुगाई देखे दादागिरी नी बोले। और ये गेटा जान के, हाँ, मारे पैंट थोड़ी लंबी आई, ओछी कर दो वा। आ लंबी आई, थोड़ी ओछी कर दो वा। दादागिरी नी बोले। हाँ, थोड़ी ओछी कर दो वा। थोड़ी कर दो। के थारा पल्ला लूं थारा के। एक दिन गाय बेरे फोटो नको ना दुख। थारी बहन ने कह दो, निकमी बैठी है। अब बहन ने जान के बाई पैंट थोड़ी लंबी आई, ओछी कर। के भाई रे कोरोना वीडियो ऑनलाइन पढ़ाई करो। ताकि बापड़ो होंठ मेल दे। आप रात री 12 बजी ने बेटो माँ ने बैराग उठियो के कितो ही है तो बेटो है। एन बेटा रे वास्ते मारो जीव दुख पावे के बेटो कद कद काम बोलाए। वा डोकरी 12 बजे उठ एन बेंत एक पैंट ने काट ने होंठ पाछी रख दी। रात री 2 बजे ने बेटो लुगाई ने बैराग उठियो के कितो ही है तो मारे अड़किया रे पापा है। कितो ही है तो मारे अड़किया रे पापा है। ए कद कद काम बोलाए, मारे बबलू पापा है मारे, हाँ। भाई 2 बजे उठ चुको, बेंत एक काट भाई होंठ में। 3 बजे ने बेटो बहन ने बैराग उठियो के कितो ही है तो बीरो है। ए बीरा थारे लारे डीरा। कितो ही बीरो है। बीरो कद कद काम बोलाए। वा बहन उठ चुको, चारे एक आंगल काट भाई होंठ में दी। सुबह भाई उठ जको होंठियोड़ी दर्जी कन लेगो। दर्जी ने जान के 4 आंगल ओछी करो। दर्जी उदे के थारे बाप पैंट रो चड्डो वेगो, हम कऊं कराए। हाँ, महात्मा के भक्ति दी ले। संत बड़े परमारथी, और शीतल ज्यारा अंग, तपत बुझो वे और की, गुरु दे दे अपना रंग। संत बड़े परमारथी, शीतल ज्यारा अंग। अरे तपत बुझो वे औरन की, गुरु दे दे अपना। पण गुरु शरण में जाओ ना बेड़ो पार वे। अब गुरु कई प्रकार आए। बीड़ियों पीवणी हिकावे जको गुरु, जर्दो खावणी हिकावे बेई, बाजो बजावणी हिकावे बेई गुरु, कई कारीगर भाटा कटणी हिकावे बेई गुरु, एन कई एटीएम रे एटीएम तोड़णी हिकावे बेई गुरु। गुरु कई प्रकार आ। गुरु, गुरु का अर्थ क्या है? गु, गु यानी अंधेरा और रु यानी प्रकाश। देखो, अंधारा हूँ बाहर काढ़ ने चांदणा में लेने आवे, वाने केवे गुरु। सत्य गुरु, देखो सत्य की राय बतावे, सत्य रो साथ करे और असत्य रो त्याग करे। जागरण, जागरण का अर्थ क्या है? जागरण, जागरण, जान कुछ ना कुछ ग्रहण कर, उन्हें केवे जागरण। जागरण। घर में कोई पोता रो ब्याव आईगो, पोतो जान के, ए दादी, थोड़ी नाच है। दादी के, कोन थारा दादा देखे? तो थोड़ी नाच है। हाँ, थारा दादा देखे, आग मंडी काढ़े, थारा दादा देखे। वो छोरो जान के, दादा, थे आंख क्यों मीचो, दादी नाचे। दादो कह्यो, मारी आंख क्यों मीची, पछे दादी खूणा में बेई। पछे नाचणो काम कोनी, आंख खुली है तो नाच ले। हाँ, पछे कोनी नाचीजे। और ना वो। हाँ। अपने पापा के जीव जाणे पापा रो कोरोना में। डबिया कोनी जोधपुर तो है पापा। अब के तो कोनी, जको सबों पहली जको लॉकडाउन लागो नी, मिनख बड़ो दोरो काढ़ियो। हैं? एक एक बीड़ी रे तीन तीन फलाका करिया। दो फूंक वादन पाछी कोण में घाल लेता। के जने कहते बीड़ी पाओ, माचिस कोन्या। माचिस है पण कुण करे रुपया 100 लागता। शंकर सापरा ने गणेश में 130। पण 35 रुपया लो 150 रुपया तो मिनख पीता। मारे गांव में एक भाई कोई तीन पावलिया पी परो, घरे आपरो काळो कोमड़ी ओढ़ ने बकरी रे ओला में जान होई गयो। छोरो नाट नाट गयो, बाई, बाई, बकरी ब्याई, बकरो लाई। अरे बकरी ब्यावणी कोनी, कीकर लाई? वा जान के थारा पापा है। वा लुगाई कहे, अठे काई करो, बाहर आलो, खाणो जीम लो। और सेठ खाना इधर लिया। वा लुगाई रोटी लावण गी तेरे बरो बकरी री नींगणी चुग चुग ने खावे ने के, छोरी अठे चीणा भिजो ने कुण बिको रिया है? थारा बल्ला लो, थारा चीणा दिए है, बेरी। सजना, अच्छा भागे वे नी, जिका के घरे सत्संग व्या करे। जय हो। अच्छा भागे वे जन संत महात्मा आया करे। आवे सा आवे। हैं? अच्छा भाग वे जिको रे ढोल बाजे ढोल, हरेक रे ढोल कोनी बाजे। 40 बरो बेटो मोटियार घर में बैठो रोटी जीमे, एन पारला घर में ढोल बाजे। उणरो बाप कहे रे बेटा नींद करे नी, बारे ढोल कुण के बाजे? बेटो बारे मुंडो काढ ने कहे, भाई जी कोई भला माईत है जिको रे बाजे, बाकी 40 बरो बेटो बाजे ना। अच्छा बाजे तो हरेक रे कोनी बाजे, तो कर्मों रा। कर्मों बिना ढोल बजावणो हारे कोनी होंदी। हाँ, स्वागत आयोड़ो बढ़ियो के। कई स्वागत ऊबा राख दिया मैं तो। भाई, तीन कोई भोंग पीयोड़ा रेल में चढ़गा। भोंग पीयोड़ा रेल में चढ़िया, जिते एक जणो के, केनी रेल में जंजीर वे, एक जणो के थारे बाप सीट रे हेठ वे, एक जणो के हामी नी भींती माथे वे। जिते ऊपरली सीट माथे कोई बाई थी, तो बा चोटी टीरे नीचे। वो के थारे बाप जंजीर के जको हारी ऊंची वे। वो भाई के खोंच, वो दूसरो के खोंच ले। भाई ओले एक झटको दियो, बाई जी गुदी में दो एक झपीड़ मेलिया। वो के थारे बाप जंजीर कोनी में कंटा वे। दूसरो के मने खोंच ले। वो एक झटको दियो, दो एक झपीड़ मेलिया। वो के बाप सुन कंटा वे। वो तीजोड़ो हेठो हो डील में। चोटी रे दो एक ओंटा देन झटको दियो, बाई जी हमें थी नीचे। वो कह रे, मारे तो कंट नी आयो। वो के थारो बाप डीपी नीचे पड़ गई। हमें कंट केरे आवे? तो सजना, ए डीपी पड़ियो पछे के नी वे, मोटियारपणो 4 दिन को ई है। ओछी उम्र में लावो ले लियो। आपां मन में जाणो के इनी बीड़ियों पियो, गप्पो मारो, मन में आई बांडे बळद ने पूंछड़ी आवे जी। हाँ, ओ अवसर पाछो भळे कोनी। के थाने बे में आवनो। अब कोई होळी पड़ियोड़ी छोरी तो कोई गावड़िया गांव में परणाई। जणे हाऊ कहे बेटा जा जको भैंस ने बोटो दिया। अब है री छोरी और कद काम पड़िया भैंसियों ने बोटो देवनो। वा बोटा रो कुंडो लेन गी, भैं बैठी चीपटो खाई ली, वागोल करे जो मुंडा मुं झाग आवे, मुंडो एड़ो धोळो पट। वा बींदणी कुंडो लेन पाछी आयगी। डोकरी पूछी, बेटा भैंस ने बोटो दिया? बींदणी कहे, सासू जी भैंस तो हाल कोलगेट करे के। हमें उठी है, पल्ला ले धारा करे कोलगेट। संत मिलिया इतना टळे रे काळ जाळ जम चोट। शीश निवाया गिर पड़े इहलोक पारी पो। अरे बारी बार मारी आई वीनती, घड़ी घड़ी मारी आ कृपा कर दीजो राम जी, सत री संगति मने दीजो। ए सत री संगति ब्रह्मा जी चावे, सनकादिक मुनि ज्ञानी। सत री संगति ब्रह्मा जी चावे, सनकादिक मुनि ज्ञानी। ऐ जो सुख है इण सत री संगत में। शादी। पिता मेरे साधु, साधा के संग डोलूं। हाँ, भोजन भजन करूँ संतां संग, भोजन भजन संतां रे मुख बोलूं राम जी। साध संगति मने दी गई। आ कर कृपा उपदेश बतावे, डूबत भुजा पसारे। ए कर कृपा उपदेश बतावे, डूबत भुजा पसारे। साध संगत री आई बजाई वो सत री संगत री। ये थोड़ी जतन कर प्यारे राम जी। सत री संगति मने दी गई। की। हाथ यूं नी करना के थारू दाबगा। हाथ जोड़ीने जयकार लगावणी। देखो एक बार लगाओ, बोले जियादास जी महाराज की। हाँ, यूं हाथ ही जोड़ी जान संतों री जय। क्योंकि पीपल पूजन मैं गई, कुल अपने री का।